कोनो लड़की के देखे कोनो लड़का बबुआ हाँ का कहले का जे करे से लव गइलू ओ करे से परेशानी बा जे करे से लव गइलू ओ करे से परेशानी बा ए मुस्कान ऐसा में करार लागे खान दानी बा ऐसा में करार लागे खान दानी बा। वाह मास्टर जी धनी है राजा जी पलंग बेटा जवानी के उड़े रहो मानवा से मानवा के दूरे रहो बेटा जवानी के उड़े रहो मानवा से मानवा के दूरे अरे सुंदर चदरिया कान के टूट जाई राजा जी टूट जाई राजा जी पलंग टूट जाई राजा जी टूट जाई लागी
जाही राजा जी पलंग सजवा टूट जाही राजा जी पलंग सजवा अब तनी नचनिया कलाकारी ध्यान देवे के बा जेंगा ठेकैता धा मरी है वही गई कमर मारी अब दहिने मारे के बाद दहिने के टूट जाही राजा जी पलंग सजवा टूट जाही राजा जी पलंग सजवा बावे बावे पलंग सजवा टूट जाही राजा आगे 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 पीछे पलंग सजवा ऊपर ऊपर पलंग सजवा टूट जाही नीचे पलंग सजवा टूट जाही 3 गो दहिने 3 गो टूट जाही राजा बावे 3 गो आगे 3 गो पीछे 3 गो अब जेंगा जेंगा हमने के गंगा माई में नाव पूरा बालू लोड क के ये पर से वो पर करवट करे ले वहीं का ठेकैता बजाई है और वहीं का नचनिया नाची टूट जाही राजा जी पलंग सजवा नचनिया के मतलब ये है सूता भर लगे ना मारी सूता भर जय जय कर नाचला पर आधा पसेना हमने के सुख हो गए राउर सुखल होई आई अब तनी से फास्ट ले जाओ सोती कहिया के चाहिए से ओही के हट के सोती कहिया के दवाई आई गौर करी सब है अभी अभी बहुत सुंदर गान बजान वंदना के आनंद लेने भाई मनीष जी का जो माध्यम से बड़ी ही नेक लागल भक्ति में यह होके के चाहिए बाकी जानता नहीं भक्ति में जब ले नीचे के पानी ना पियोनी भक्ति भइल का भक्ति भइल कैसल इहे बुझे के बा दूध ना पियोनी तो भक्ति भइल कैसे हल्का बात बोल देता नहीं रहुआ ओजन में वंदना में क्या बोले के भाई सोचे के बा कचरे कचरे बोलम तो लोग हंसी ए कोनो जरूरी बा के कचरे बोलब तबे लोग हंसी नीचे के पानी पियब तबे लोग हंसी दूध पियब तब ही लोग हंसी ना अपन कलंक दूसरा पर ना सटे के महाराज जी हेलो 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 बढ़ा दे हेलो भैया ठीक बोलता रखें बेंजू भैया बॉक्स नहीं के बोलत बेंजू देख ले बेंजू छोड़ हेलो दिया शायद हेलो तरवेला बजा दी तरवेला रह दी इधर ही काले बेटी जी को बेंजू बेंजू का मिट्टी भले में डाले हेलो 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 भाई मस्त बोलते यार एकरे नियर मिट्टी भले में डाले हेलो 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 धरी है तनी अझुराइए के गावल जाए और रोज रोज के बागो नहीं महाराज जी देखे नु होशियार आदमी या बुड़बक आदमी बोला ही में चिन्हा जाला
होशियार आदमी बोले से पहले सोची कि जौन हम बोलता नहीं एक रिजल्ट का होई। हाँ बुढ़बक आदमी बोल दिया तना के बाद जब गिरे लगी तब बुझ जाए कि लोग गलती बोल देने का चाहत लखन ना बोलेला। हाँ हाँ ओकरा बाद पता है कि चाहत लखन ना बोलेला पिटा गेला बाकी का पूछले बाने कहे वाला कलश की जैसन खाए में ऑन वैसने होई मन आ जैसन पिय पानी वैसने निकली पानी। अब पूजा पाठ में कुल हम दूध मंगने तो आके हमारे औरतिया कलश की पी ली। यही कलन के भला पानी ना मंगल ब्यास ना तो कहित कि अब नीचे ही अलग कल से पी ली जाए तो दुर्गे माई विचार करिहन केकरा सोझा बैठल बा। ई तो दुर्गे माई विचार करिहन बाकी का पूछले इन करो चाल रहन कोनो अतना सुंदर ना नु हो ना बाप हो बाप ये हमारा के भौजी जो कहता रहे हमरा औरतिया के जब भौजी बाकी देख ले बाकी में के भैया लायक बा। हां जी फायदा खातिर तय घड़ी लोग अपना बापो मतारी के नहीं है ब्यास जी लोग कायदा बिगाड़ देता और बड़ी ही सुंदर ब्यास हमने के हां अमर व्यास जी बन तो चाचा लेखन लगत रे। हां बड़ी बड़ी पुरस्कार तरीका रह जाए के बा पुरस्कार दी चाहे ना एगो माला से स्वागत बा वाह। हाँ एगो कलाकार के नाते मनीष भैया जाइल बरने से हमरा जोड़े परिचित ना है ताली से स्वागत। और बड़ी ही सुंदर ये क्षेत्र लयदार के ही जहाँ मंच पर व्यास जी आके बैठल बानी और हमने के अपना लड़का समान दोनों भाई के प्यार दुलार दे रहल बानी खातिर अपने सादा जीवन भारी बानी। अबे आए लेकिन क्या पूछले बानी हमने के बुड़बक गंवा रही जा होशियार लोग भी फेर में पड़ जाला तनी मास्टर जी। हाँ हाँ सावरिया हे मोर सावरिया सब गुण पावल जाला प्रमाणित बा। हाँ बातन से देवी व दुर्गा प्रसन्न हो बातन से भूत प्रेत डाकनी डरा तू है बातन के पेच पाच चतुर लोग जान जा बातन से इंसान सब लाखन कमाते हैं। ये कवि द्वंद जी के बानी है दूसरा का तनी सुख कर से तनी हार्डवेयर को के लिखल। हां तनी मोट दिमाग खाती हां तनी मोट दिमाग खाती। अरे महाराज ओ उसे दूसरा चुटकुला बड़ी सकुल। हां वे दूधवे पानी आला दूधवे पानी एक एगो याद कइले बने रहुआ 20 बार कइले के बंदना में ई हलुक चुटकुला बंद कर दी हलुक बात हो जाती है। बंदना में हलुक बात ना बोले दुर्गा माई को बुलावा तानी हैं आ ओइ जे एगो अपने छोट भाई के दूध पियावत नहीं। अरे जा हलुक बात बोलो व्यास गति बा हंसत जे बारे हर तरह का जा ये सब हल्का व्यास के कमी हो हर व्यास के ये औरी बा बातन से पान खात व बातन से लात खात बातन से इंसान सब लाखन कमाते हैं कहे कभी द्वंद यार मन में विचार करो मनुष्य के छात में एक बात ही कर्मात है बतावे में सब गुण बा। हाँ बोले के चाहिए बाकी कौन कहाँ बोले के भाई है बुझे के बा काहे ए बात के कभी लिख ले कि बोलल खराब ना हो बाकी ज्यादा बोले के ना हो काहे कि बोलल से द्वारपति के सरिया खिंचा जानने के नहीं बातें रहे कि सारी खिंचा गई बीच सभा में। और बा हंसहू के चाहे बाकी वो चौके बनावल बा। हाँ जी ना है ना तब बिना मतलब में हंस लगे तो लोग कहे कि मुँह चियार हो तो हंसल खराब ना हो बाकी ज्यादा हंसे का ना
हंसे के बाबा के लिमिट बा लेकिन उससे का ले दे को बा अपन अपन सोच अपन अपन समझ के जाने इनका गाँव में पूजा पाठ होला नो तो बंधने में जर्सी गाय के हुए दूध लगा हाँ सब हो जाला सब हो जाला पूजे पाठ में अपन अपन सोच अपन अपन समझ भी आ लेकिन हमने के तो बुड़बक वाला लिस्ट में बानी जा हाँ जी हाँ रे तो बुड़बक गंवार लोग के अरे काले ले बानी भाई हई लोग के हो ये सब लोग माया है पहले हो माया रूप धारण क के जेकरा जेकरा के मन कर लेन ओकरा ओकरा के बड़का बड़का ज्ञानी लोग आके जे ठगा गेल बा कि बुड़बक गंवार लोग के हल्का लेल बानी चाचा त न थाइल बा लोग न थूनी में बर बर थाइल बा लोग न थूनी में बर बर ज्ञानी होई लोग के काल ले बानी भाई जी हाँ थाइल बा लोग नथुने में बड़का बड़का ज्ञानी नथुनी के फांस में के फंसल के अरे तो नथुनी के फांस में रासर बाबा नथुनी के फांस में रासर बाबा फंसले नथुनी के फांस में परासर बाबा फसल है हाँ तनी मेन के उठाओ ना त मरा जो फंसा देबो भैया तनी सुआरी मेन के बुलंद करे के हो हेलो हेलो गावे लगला पे बैठे लगता सब जब साज बाजे लगता त एकर आवाज बैठे लगतिया नथुनी के नाथ में परासर बाबा फसने एक समय के बात बाकी भ्रमण करे खातिर गए रहनी आ तब तक ले मझोंदरी नाई खेवत रहली देखनी लो भाग गनी कने के हो सुनो हां तू प्रति दान कर कने के ना हमारी उम्र नहीं खे भल कने के हम जवान कर दे परासर बाबा कने के हम साधु हैं हमरा फिर सब जोगार बा कमंडल से जल निकाल के वाहन का जैसे देही पर छिड़कने के ना 16 वर्ष के अवस्था में आ गईली कने की अब प्रति दान कर कहली कि ना ही दिन बा सब कुछ के समय बनावल बा पूजा के समय बा खाए के समय बा सुते के समय बा जानने के ना तो कहले कि टाइम ना है तो कने के ओकरो दवाई बा कमंडल से जल निकाल के वाहन के आ छिटने के ना आकाश में कुहा हो गइल कने के अब बोलो तो दान कली रहती इहो उपाय बा जानने के ना जब दान कली गर्भ रह गई जाना से के वेद व्यास जी के जन्म भइल तो सुंदर एगो लाल भइले हाँ हाँ व्यास मुन ज्ञानी हई अरे न थाइल बा लोग न थूनी में बर बर और के अरे तो नथुनी का चक्कर में अरे न रहत भइले नथुनी का चक्कर में न रहत भइले नथुनी का चक्कर में नारद भइले अनहर हमारा घर में ठीक 2 किलोमीटर पूर्व साइड सिलौरी गांव बा जहाँ सिलनिधि के दरबार बा और सिलनिधि के दरबार में जब विश्वमोहनी यज्ञ होखे लागल नारद बाबा पहुंचने देखने कनी करे तो विश्व सुंदरी बाड़ी इनका से विवाह कर लेला के बाद जकर बियाह हो जाए अमर हो जाए तो कने के काहे ना हम ही अपन उपाय कर ले हजा तब अपन मन में विचार करके जाकर विष्णु जी से कने के अपन रूप एक दिन खातिर दे दे भगवान बुझने के ओ इनका बुझात नहीं के करा जोड़े अझुराता हनु सारा शरीरिया अपन दे के आ मुहमा बानर के दे देने जानने के ना बानर के मुंह मिल गए कोई नहीं आ जेने जेने जास विश्वमोहनी माला लेके आगे आगे घूमत पे लड़का लोग कलश के महाराज गंग लोग कलश के तनी नइखे शीशा मिलत तो कम से कम जाके कहीं पानियों में झांक लो तो वही जाए कोई इनार बा इनारवा में जाके देखले तो कहले करे मुंह बानर के दे श्राप देले कहले के सुनो सुनो हम जैसे एगो आज नारी के वियोग में बानी हमरा के मुंह बानर के दे देला हो एगो समय आई कि इहे बानरवा के मुंहवा तहरा कर ए बबुआ तो नथुनी का चक्कर में न रहत भइले एही समूहवा उनका मिल रहे बानर
के अरे करे मन जुबानी हई अरे न फाइल पा लोग न थूनी में बहरे बहरे का ना फाइल पा लोग न थूनी बहरे बहरे का होई ना अब तन के सुकाई जन जलसा में हम निकाल बने जा हाँ ब्याह जी कबे कनी हो के है जन जलसा में इस जलसा का अनुसार मिलता जुलता कुछ कथा कहानी भी होके के चाहे हाँ ना तो रात भर खाली भजन होई तो कब होई गजन कब होई ना अब भइयो के जन के ना नायका से अब शुरू होई तने 5 मिनट खाली कहानी और ओकरा बाद एगो लयदारी गाए फिर ब्याह जी से आनंद लिहल जाई हाँ जी तो हमने कहा कहानी रही हो जगह से दत्त कुल के राजा हाँ धनु रहले धनु के दू गो लइका रंभ और करंभ कहानी वजह से रही जे पीछा चा कहे के भाव हवे कहानी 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 रे कहानी कहानी तो हम सुनावत तानी सुंदर कहानी सुनावत तानी सुंदर कहानी बेदवा पुराण से हर बखान करतानी बेदवा पुराण से हर बखान करतानी सुनल बानी जवन हीरालाल जी के जुबानी कहानी तो हम सुनावत तानी सुंदर कहानी अब बिहान से एगो झलवैया कम कर दे बुढ़ऊ के बैठा दी बुढ़ऊ के बढ़िया नहीं रही हमरा घरे बैठले तनख्वाह मिलत रही तो का जरूरी बा मेहनत कैलक तो सुफन बाबा के केना तनख्वाह मिलत है जाए दऊ तो पतरो देखेले हम तो वो ना देखे नहीं महाराज जी हाँ कलाकारी सब कौन सुनवा गल बा आखिर गाड़ियों में धक्का होइए जाती है एगो झलवा बढ़िए गइल बा महाराज जी हाँ आप देखिनु हां रंभ और क्रम रहने आज धनु जब राजा कल के सुनो सुनो अब हमने के बुझाता जे आवे वाला समय आवे वाला पीढ़ी समाप्त हो जाए कनी का है आ त तारा लोग 2 जना लड़का बड़ा अब हमार उम्र धीरे धीरे बढ़ते जाती है हाँ अब वही ले कहू तारा लोग का संतान ना भइल जानने के ना शैतान ना संतान बबुआ जी। ये कहू ना भइल तने के तब उपाय बाबा कुछ बतावल जा बाबूजी तने के चल जा लोग पंचा नदी का तीर पर आ दोनों जना तपस्या करी लोग पुत्र के प्राप्ति खातिर चल गए लोग एक आदमी अग्नि के तपस्या करता नहीं एक आदमी जल का भीतरी यानी रंभ पानी का भीतरी बारे और क्रंभ पानी का बहरी अग्नि देवता के और ध्यान धैले बानी लोग कवि के भाव हिया का भारी भाई जी टॉप कइले भारी ए चपी चाचा तो वीरया सुरानी टॉप कइले भारी वीरया सुरानी टॉप कइले भारी एक आदमी बहरी तो एक आदमी भीतरी एक आदमी बहरी एक आदमी भीतरी टॉप कइले भाई तो वीरया सुरानी तो टॉप कइले भाई घनघोर तपस्या कर रहल बलो धीरे धीरे दिन बीतता हां चुटकुलो नु कहले हैं हां दूधवा एला हां तब तो कर जवाब हेलो हेलो कौन कहता भैया ज्यादा वोल्टेज होगा हेलो बाकी बात बा ईमानदार भैया बानी रवा काहे कि हमरो में बंद कइनी ह तो उनहु बेर बंद कइनी लाइन डिस्टर्ब करती है चले कोनो बात नहीं खे ये होले कुल्हे अब तो चुटकुला कहले बड़ा नइसने तो ऐसने तनी मनी मिलता पर्दा का अंदर मिला जुला के कुछ जवाब दे पड़ी हाँ कहा जाए इनके घरे के घटना है गए रहनी जब प्रोग्राम गावे खातिर इनकर घर जौन बा न सेमरी सनौली का लगे हो नाहर का बगले में अच्छा नाहर के बगल में प्रोग्राम गा के गनी संत कल चंद्रमा बाबू आ चाहे भैया भैया नु कहला ना
हाँ जवान होके अब हमरा के भैया कहला ना त एकरा इनका के बबुआ कहे के पड़ी न हमरा। हाँ जी छोट भाई हवे ना जी। घरे बाबू स्टेज पर भैया कहत रह तू आ घरे बबुआ कहेला। ठीक नहीं खेल हम हर तरह के स्टेज पर बबुआ कहब अभी बच्चा बड़ा है सुझा। हल्का तो नहीं मत बोला। वंदना में निमन निमन चुटकुला कहे। व्यास गदी बा ओजन में बोला। हां ना तो बैठल बड़ा व्यास गद्दी पर। हाँ आई कहा लिखल बड़े मर्द के औरतिया हमार दूध देलस भला पानी ना मंगनी ना तो उतारा के पनिया ले आके दे दी। पानी मंगले रहनी कने के पानी पिया दी है इनका के। कौन झुराइल है बेचारा कोनई का के आइ रह। हां पनिया कने के इनका के पिए हमरा के दूध हवे ते कोनो बात दे। लेकिन एक दिन रहने जा एक दिन इनका घर गए बैठल रहने जा। हाँ आ पानी मांगत रे बेचारे दुआर पर कुर्सी वगैरह लगौले। हाँ हमरा भी गरला तो खटिए पर बैठौने पटिया पर। हाँ आ सब लोग बैठ गल पार्टी पर जगह ना मिलल तो पौआ पर बैठ गइलन। हाँ स्पेशल बनल बा इनके ला। जनने के ना कुर्सी टेबल मिलल बैठने हनु हाँ चाय बनावे के कहल हाँ हनु। हाँ। जब चाय बना के तने देरी भइल त अपना मौगी से कहतन के सुनना हैं तोरा सुनात नहीं खे तबे से चंद्रमा भैया के द्वार पर बैठल बारन। हाँ आ चाय मांगने कब मन करता जब वही तोर खून हम चूस जाई। त इनकर मौगी देवलिया तो से खार होके केवाड़ी तो से कहते कि काहे ना 5 दिन पहले कहले रह। हां खून पी का जाई तो खून चटिए ले तो पूरा कपड़ा खूने खून भई रह। लजाइल भाई होई देखी लजाइल। जवाब में कोताही ना बबुआ 20 गिरी 20 गिर बाबू उहे शुरू बा ए बाबू अब तपस्या करता नहीं घनघोर आ तब तक ले अतना ना रंभ तपस्या पानी में खार होकर करे लगले कि इंद्र के इंद्रासन डोले लागल। जब इंद्रासन डोले लागल तो सबसे पहले कुर्सी छिनाए के आ सबसे पहले डरपोक देता इंद्र भगवान। यहाँ का अपना कुर्सी के चिंता हो गल के देखो अतना ना घनघोर तपस्या करता कि तो आवे वाला समय में हमारे सीटें छीना जाई। जानने के ना हे महाराज वहां से उठने आ इंद्र तक गईने ब्रह्मा जी के पास में विष्णु जी के पास में। हाँ विष्णु जी के पास में जाके कहतन कि हे सरकार हाय राम भाई के चरणवा बाबा और बोलले बचनवा तनिका सुनिए बाबा। कहला ना कि चिल्लाइले गौनई ना हो। ब्याह चाचा रवा तो श्रेष्ठ बनी हमने करवा सुझाल लइकन बनी बिना बोलले बिना चिल्लाइले हाँ गौनई गाली हैं ना गाली है 5 मिनट मुंह बंद कर रखे को मैं तारा मुंह तो रही गाली है दूसरा जगह से। चुप्पी गा के तनी सुनई ह तू बिना चिल्लाइले तब हाँ वीरेंद्र सिंह जी बुड़बक रहने हैं पुलिस रे बोका बने वो सब बोकर रहे लो। है ना भाई के चरणवा बाबा बोलले बचनवा तनिका सुनिए बाबा कैसे होई है हर रंभ के मरनवा तनिका सुनी
भखले अइहा ए चाचा चल के ह भाव रही चौगुन के वाह तनी से दिखाएंगे कि हलक अरे कि कैसे होई है अरे राम भके मरनमा तनी का कैसे होई है राम भके मरनमा तनी कैसे होई है राम कैसे होई कैसे होई रंभ के मरनवा तनी बताई बाबा उपाय कौन बतावल जाओ कने के उएंग अते मराए वाला नहीं है ना तो ग्राह के रूप धारण करो आ जाके ओकरा के पानी के भीतरी मार दो पूछे कौन चल बड़ो वजह से इंद्र देवता चलल बनी आके पानी के भीतरी यानी ग्राह के रूप धारण करके जाके रंभ के खींच के मुआ देहनी पानी के अंदर मुआ देहनी पानी जब लाल भइल करम्भ के ध्यान टूटल अपन तलवार खींच ले के जब हमार भाई ना रहल तो हमहू ना रहब यही अग्नि में हम अपन मुड़ी काट के डाल दे तब तक ले अग्नि देवता प्रसन्न होकर कहेंगे कायर के काम है हम तारा वरदान से खुश बने बोलो आ तो हम एगो लड़का खातिर तपस्या करता नहीं हमरा भाई के कहू मुआ दिल हमरा के ऐसन वरदान दे कि जौन लड़का होके वो हमरा भाई का दुश्मन से बदला वरदान दिहने बेटा के वरदान दे देने आ जब कुछ दूर हटल के ना तले दिमाग में बात आयल कि लो बेटा के वरदान मिल गई आ विवाह भइले नहीं थे मशीने नहीं खेल बेटा वाला मशीने नहीं थे तो मन में विचार करने फिर अगले देवता करने की चली जाए जैसे आई जैसे उत्तर दिशा में चली जा आ जवना प्राणी कोनो होके ओसे मतलब नहीं है नारी होके के चाहे हनु ओकरा पर ध्यान पड़ जाई उहे तहार औरत होई आ ओकरे से तहार तो वरदान मिलल बड़ुआ कहानी में बेज 2 मिनट खड़ी पाई आदेशानुसार अंतने सुख एगो लयदारी के भाव बा प्रेम कोई ना जाला प्रेम हो जाला ताकते देखते हो जाला तो प्रेम 2 किस्म के हो गई प्रेम हो के निमह गई संयोग हो अब प्रेम हो के यदि बिछड़ाव हो गई तो ये वियोग हो एक 2 रास्ता बा जरा प्रेम हो के निमह गई यानी जरा के चाहत नहीं मिल गई तो ठीक है बा आ ना मिलल तो ऊ ओने छटपटाई आ ई एने छटपटाइल हम पूरा नस पर नस कटा जाई प्रेमी प्रेमिका के भाव हो ढेर दिन के बाद लोकल भी लड़किया लड़का कलश की हो मुस्कान मुस्कान ए रोतिया का हो अरे सही बात बा रात में सुंदर लड़की हो जाए दिन में पारी रहे रात भइले बा लड़की भइल दिया क्या बा सब दिन तलू हो तो हंस के मिलत रहलू हो बोला तलू हो बतियाओ तलू हो जाइल बड़ू चुपचाप खार बड़ू का बात हो काहे रोता भाई कोनो ले ले बा का हो काथी रे एकर बेगा बा का भइल हो कुछ भइल बा कह ना जान हमर माई बाबू हमर माई बाबू हमर माई बाबू का भइया तोर भाई बाबू मर गइले का रे माई बाबू तोर मर गइलन का ना का भइल बा काहे रो तरू बोल का भइल के कुछ कइले बा ना रास्ता में कहू बोलल हो ना केहू मरलक हो ना तो काहे रे कोनो लेलक ह का रे साथी हो खोज खबर कर नंबर का भइल हो तो बोल ना का भइल कुछ भुलाइल बा ना काहे का तेरे वो रिश्ते बोल क्या बात है चाचा ए जान
हमार माई बाबू हमार शादी कहीं और तय कर देले बारे। आदमी ले होता भैंसा से ठीक है रही जिंदगी संवर जाई पागल आदमी तार बियाह है तय हो गइल बा। हाँ आ हमार प्रेम के का होई? ई जा कहा ना जान रवा हमरा के आप भूल जाए। भूल जाई कहले के ढूल जाई बातचीत करेला ई जा रवा से अपन देखी हाँ हम अपन देखब। ई जा राती देखबू बताई ना चाचा कहते कि आज से रउआ अपन देखी हम अपन देखब। हाँ एगो दिन रहे कि हम तहार देखत रहनी हाँ आ तू हमार देखत रहलू। ए कौन की हो? मुहावा अच्छा मुँह देखिए और कुछ ना घूम घूम ई जा जन भइल सन भइल उ एगो सपना समझ के भूल जाए। काहे कि हम के और के अमानत होके वाला बन। लड़का कलश के का कहीं जा रे बेवफा जा अरे मेरे मजार पे आई थी दीपक जलाने पर दीपक बुझा कर चले गए। इतने दर्द सनम निकले कि इस दीपक का तेल भी अपने सर पे दबा। बाप हो बाप आज का चलते अभी लेना पियत रहने। अरे दे दो वो कुछ कहे के चाहती है। पहले पीते नहीं थे अब पिया करेंगे घुट घुट के तेरे याद में जिया करेंगे अगर मर भी गए तेरे याद में तो खुदा कसम यमराज के मोबाइल से तेरे मोबाइल पे SMS दिया। तू हो मुठ बोला मीठ बोले के बा ई सुना रवा हमरा के गलत समझ रहल बन। आखिर में हमारो कुछ मजबूरी बा। तारा मजबूरी बा इनका जरूरी बा कौन चीज बातचीत करेल ई जा कि प्यार करने वाले की किस्मत बुरी होती है। कथी होती है कथी कि प्यार करने वाले की किस्मत बुरी होती है। अच्छा उनकी मुलाकात जुदाई से जुड़ी होती है। कभी वक्त मिले तो प्यार की किताबें पढ़ लेना पगले। क्योंकि हर प्यार करने वाले की किस्मत जुदाई से जुड़ी होती है। ओहो तू तो जान ले सारा जमाना जान गई कि ब्याह जीवा बुझाता जे खत्म हो जाई। खत्म बा लड़का कहलस कि सारा जमाना के अरे जना दिल बारू जना दिल बारू सारा खुश रह जोरा भागवती भव खुश रहा जोरा मुंह से होके कौन है रे छठियार गावे के अवसर प्राप्त होके कौन है रे कौन है अरे भाई हाँ अभी न तो इनका नहीं और है हमारा अली है नृत्यांगना तय कहता जे अब ही आ गइलू तनी बर्दाश्त ना भइल 10 मिनट हनुमान जी का भी वंदना गावे के बाकी बन तो भाई तो अली है तो हनुमान जी के वंदना तो ना मन कैली हो आके तहर वंदना मन कर देली हो देखन पगला मो के चढ़ावले पहले दरोगा भाई के चढ़ाई दरोगा भाई के दरोगा भाई आ गइले भाई अरे कि सारा जमाना के जना दिल बारू जना दिल बारू सब लोग जान गइल। अरे कि दीवाना बना दिल दीवाना बना दिल सारा जमाना के जना दिल बारू जना दिल बारू हबराए के नहीं खाना तो कुआं पर बैठल बन लोग शायद। हाँ ना तो ईश्वर पूरा लाल हो जाए झंडावा के दिन हर दीवाना बना दिल बारू हर दीवाना बना दिल बारू बड़ी ही सुंदर
पैसा मिले हमारा मुखिया पति सुनील भैया की ओर से बड़ी बड़ी पुरस्कार है जरा पहले हम माला से का स्वागत कर दी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत यह मंडली की ओर से भी रही बड़ी बड़ी रुपया पुरस्कार दिले बने ए चाचा ई रुपया का हो जब वो रहबे ना करी जब वो ना रही तो हम जियब ना आ जब हम जियब ना तो ई रुपया का होई अरे रख ली रउआ मुंह में तो पतल गिलास की नहीं 5 गो डोम खियावे के पड़ी। 5 गो डोम से तो निमन एगो रउए के खिया दिए अरे हम तो बताई ना जिंदगी भर खइनी अब का हमरा के अब तनी ताकि तो लोगवा हंस तक ना है ले चलो खाली दूधे पीले बोलो घसी दूध पियला से या बकेन देथी के तरह दरोगा भाई बकेन लिकम का दूध पियावे के पड़ी निकाल बड़ी बड़ी पुरस्कार ए बाबू हाउ दरोगा भाई हमें बेना बेचत रहस कल है दरोगा भाई हमें नगरा बाजार पर कल है नगरा बाजार पर मेला में बेना बेचत रहले बिहान अंडा बेची है देखे हम लोग ठंडी तैरला लेडीज त तू का दरोगा भाई के काहे के लेके चलैले है यार लेडीज तैरला उनके सवेरे टाइम से छोड़िए दुकान खोले के होई लइका कलश के का कही हम ली 500 बड़ी बड़ी पुरस्कार भैया कर साइल बा गुड्डू भाई पान भंडार बड़ी बड़ी पुरस्कार दिले बने बा लइका कलश के रे हम कहां ले का करी हो का है तहरा खाती का ना कोइनी का कइला भाई हां का कइलो का कहनी पूछो ना कहले बाबूजी रजिस्ट्रेशन फीस देत रहनी पढ़ाई में जमा करे खातिर 5000 रुपया का लहंगा किन के हम तोरा के दे देले बानी तू निमने घर के बुझाता रहा बबुआ अरे वो लहंगा घर के हो ई हो मार लगे बुझा गल नु दूसरा के देखा देख नहीं के बोले के दूध पी है अभी बच्चा बारो ए महाराज तारा खातिर और का हम ना कहनी का कहले बनी हई अंगूठी हम ही देले बनी खोलवाली हां ये हमारा होके वाला दूल्हा देले बड़े दूल्हा हां चिन्हई बे ए ढूक बड़ा पिलुआ लइका कलश की का कहे का दिक्कत बसे बता खोल दो ढुका दाना हटा बेटी नानू हो साड़िए मार दे यही से तो पिलुआ निकाल के तहरा में डाल देनी है कि हमारे में कहे छोटको बबुआ में ढुक जो लइका कलश की का कहे लइका कलश की का कहे हम सारा कुछ खर्चा कल हमारे बेकार जाता तो लइका कलश की का कहे मैं मायू बाप के पगड़ी न देखे के बा तो लइका कलश की का कहे सारा हमारा आसरा पर पानी फेर देल बारू कहे के हम सभी सवास के तू राख देलू पूछ के काहे नहीं लोभ कइलू भाइये से पूछ के आस विश्वास के तू राख देलू पूछ के जैसे हरदी कुचाला आदि कुचाला खेसारी भैया तो जवानियों को कुचत रहलन आ तू हमरा आसे विश्वास के कुछ दे ए जान आज हम रहो नजर में इतना खराब हो गल बन कि रहो हमरा के इतना बोल रहल बन ए सोना ले जा एकरा के वो कोना कि दर्द दे के इसके लिए रुला दिया कि दर्द दे के इसके ने रुला दिया जिसको अपना समझा उसने भुला दिया हम तो आपकी याद में जी लेते थे कि हम तो आपकी याद में जी लेते थे पर आपने हमारी याद में ही जहर मिला दिया बताई कतना मीठ मीठ शायरी बोला तारू बको एको बेरी ना कहलो के ओ दुल्हा से बियाह ना करो हमार आस विश्वास सब कुछ ले बारू हेलो आस विश्वास के रहो
ए जय पुकार चाचा कलाकारी होके गाना बजाना में मुड़की पलानी के भुड़की इनका कपार के छुरी की हाँ किसान के हाथ के खुरपी अब मुस्कान के ब्लाउज के खिड़की ये सब होके के चाहे तुम्हारा तनी मुड़की फलेने रही असबी समास के तुरा खदल पूछ के काहे नहीं लाभ कैलू आइए से पूछ के हमरा के पागल हो हार बना देल बारू हर के दीवाना बना देल दीवाना बना देल बारू बटाई लेके चलाइल बड़ा दरोगा भाई के जय हो समय पर छोड़िए उनका बेना बेचे में लेट हो जाई। हाँ वही बेना बिका तार के लड़का कलश के औरी बया हाँ पहला मुलाकात भइल हर पहिया मरहवरा कॉलेज में हो तब काहे छुरी हमरा घोपलू करेज में अब तन के सूचक करधार मुड़ के रहिए जा जय पुकार चाचा देख लेबे पहला मुलाकात हाँ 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 रहले अब तारा गैस के बीमारी जोर ना लगाई ना रामदेव के योगा अपना ले ले बारू जो ए बाबूगा हाँ हाँ पहला मुलाकात भइल मरहवरा कॉलेज में पहला मुलाकात भइल कॉलेज में हाँ हाँ तब कहे छुरी हमारा अरे घोपेलू परे जमे चंद्रमा अकेला हर दगा दिल बारू ए जे पिछाचा तो दीवाना बना दिल बारू हाँ दीवाना बना अब लास्ट में जयकार एक बाद भाई से सेवा हाँ। समय समय समाप्त दुर्गा मैया का जयकारा भी हो जाए और यही में दुर्गा मैया के जय नाम से भी जयकारा हो जाए। तो सब लोग एक बार हाथ उठा कर तू उठाई हो दरोगा भाई तोरो हाथ उठा के बोले के अरे बिहान का टेंशन छोड़ो ना बिहान बेना बेचाई न प्रेम समझ सच्चा दरबार की ये जे पीछा चाहता कहे के हो कि दुर्गा मैया के जयकार यार बन प्रेम से बोला दुर्गा मैया के जयकार यार बन प्रेम से बोला
तनी लाहे लाहे ताली बजा के माई के दरबार जौन हो सच्चा दरबार हो माई के दरबार में जे जीरो बन के जाला वो हीरो बन के लौटा देली जी आ जे हीरो बन के गइल काल रहिठत ओकरा के जीरो बना देवेली। दरबार सब लोग के दरबारे हवा के माई के दरबार के सच्चा दरबार कहल गई। मैया के जयकार होता लाहे लाहे ताली बाजी सब लोग के है ना। अरे कि बोल के देखो ना बोल के देखो चला तनी है ना बराबरी में चले के बाद हाँ बोल के देखो ना मोर भैया बोल के देखो ना बोल के देखो ना मोर भैया बोल के तभी गरल पन जाई सगरो काम यार तनी प्रेम से बोला बोल के बा बोल सच्चा